कुसमताई उंडे डगुर डगुर बेरतलेर मंतेर समदिर गिरा उंजोका नमस्कार कीसेरे। कोडप नगेश उंदी प्रश्न पूसी कीतोर कि वायवल पीढ़ी जरा सुदट बापू, डीरु कांडी रिने केंजन वेले उदट। बारी लीकीसी इर्चेर सेलविट इंजेरे। गोंडी धर्मता परंपरा साहित्यतुन गिरे उंदी झोका संशोधन कीतेके, उंदी झोका ताना पोरो विचार कीतेके, ओरल ट्रेडिशन तेके generation to generation, पीढ़ीतल उंदी पीढ़ीतल दूसरो पीढ़ीतुन पाटनेने वारसी, पाटनेने वेहसी, पेरसा पेंदा पूजा आनेके, साता पजा कारुन आनेके, मर्मिंग आनेके, मर्मिना पाटनगा, साता पाटनगा, पेंदा पाटनगने ताना इतिहास चरित्र मंता। बारी लीकीसीट सिल्वने उंदी विचार वातेके, माक एजुकेशन 50 साल नन शुरू आता, 1950 नल। तान तरी तोले बोरे करसी मत्तेके राजालीर करसी मंदने, सरित बोरे कागुत करसी मंदने। 1950 नगा इत्तेके ना बावल गिरा कागुत करसिलो, ना तातो कागुत करसिलो, बोरे करसिलो। नावै फर्स्ट जनरेशन, ननै फर्स्ट पीढ़ीतो नंदोन कागुत करिवड़गा। ते लीकीलन लासी माक अचोर साहित्यम सेल्ले, लीकीवल गिरा आचिले, बति प्रयत्नम कीसेर मंतोम। ना हिंदल 2002 नगा, 2002 नगा उंदी चुडुसा पुस्तक तेंतोन गोंडी संस्कृति इंजेरे। नेंड इंटरव्यूतुन सोंजेरे मंतेर। डॉक्टर इंटरव्यूतुन मन्नी, बीएड इंटरव्यूतुन मन्नी। ऊर पूसी कीसेर मंतेर कि नीवा पाड़ी बतल, नीवा पोरोल बतल, नीवा पेन बगा मंता, नीवा बगा मंता बगते ऊर काम सीसेर मंता। आनी जोका मा मानिकराव सारुन गिरा उंदी पद्मलपुरी काकोना किताब तेंडतोर। उंडे मोतीराव इंजेरे कोलम कांडी मंतोर। ओन गिरा करुम कीसेरे कोलम नगटल गिरा साहित्य वायना इंजेरे कोशिश कीसेरे मंतोम। ममोट करे माता जोर लीकीसेर मंतोम, बगत गलती मंदनो, तप्पु मंदनी, बरडी मिरट माफ कियना। इद उंदी आता पजा। समदिर इंतट मावा संस्कृति, प्रकृति संस्कृति आन, मा धर्म, प्रकृतिन धर्म। हिंदके वेहाट कि पाचवी कीनेके बतल कींतट, पुड़त पजा बतल कींतट। कांडी पुटंतोर, कांडी मनी, पेडी मनी, पुड़त पजा बतल कींतेर। इंतट मरटु, मा पुटनेके हिन कींतट, मरमिंग नगा हिन कींतट, सातटगा हिन कींतट। पुड़त पजा बतल कींतट। बोरतेरी बाईक वेहतेक तेरी बतल पजा। पुड़त नेटी, पुड़त नेटी बतल कींतेर। मा बाई वेहता वेहा। पुड़ता पुड़ता मावा नेकी इदु। फर्स्ट नेकी, कांडी मनी, पेडी मनी। फर्स्ट नेकी इदु। मल्ला इगटाल स्टार्ट आंता सर। इदु वेहवा। मा बाई आंद, मेसुरा पेडी आंद, मा बाई आंद, सरे। पुड़ता नेटी बतल कींतेर उंदी सेटर्ड नगा, बतल कींतेरु सेटर्ड, मरसु, अनि दोन्नंग पीसी ओसी, इद कीसी पूजा कींतेर, अनि तुमरी मरता कटे, उंडे, उंडे बता मरता? कोहक मरना कटे, उंडे? लिंबु मरना कटे तच्ची मुन्ने इरुते। सीयुंग देंग आता पजा बतल कींतेरु? रोपो वायवल कानून कायदा आता, सेलेते नव देंग आता पजा वायवल कानून कायदा आता, आदिवासी एतंत बोरुक आदिवासी एत पजा ताना केलक तेंडवाल अंता, इद कानून कायदा मंता। कानून कायदा आता पजा बतल कींतेरु? अद बायन एर्त पूजा कीलेन लासी कुइदगा वोंतेर। वोंतेर की बाई? एर्न पूजनगा बतन पूजा कींतेरु? अहे वेलक, महे वेलक, बूदी वेलक, कमके वेलक, आठशे बसे सोर, आठशे बसे सोर इंजेर ऊरा पूजा कींतेरगा। बसके ते चुम्मरनगा घाघरा पीसी कुहितगा सोंजी एर तच्ची एरता पूजा कीनर, असके कुहिता एरना पूजा सुरंता। इद पुड़ता नेटिता कायदा। हिंदके बोर कीसेर मंतट, बोरे कीसेर सेले, हॉस्पिटल नगा सोंजर मंतट, टाइम टू तच्चर मंतट, असल कीवल सेले, वायवल सेले, रंड पाटंगेरा वारवल सेले मरुंतट। म्हणजे बहन धर्म निरुसरु उंदी गोष्टी। मरमिनग दांतड़ते मरमिनग बतल केंतेरु, ईतल फंक्शन हॉल नग मरमिन घाटो बचोर चोकोट अड़तोरु। सियुंग सारुंग तरीकना कुसरिंग मंतंगी सेल्ले, लड्डू मंतंगी सेल्ले, लाडू मंतंगी सेल्ले, पोड़ी मंतंगी सेल्ले, अच्चिते अव बत मरमिंग कीतोर्रा इंजा। कानून कायदा बत मंतंगी सेल्ले। पेनकना पूजा कींतट, पेनकना पूजा कीनके, डोंडेर मरते आकीनेने बारी पेरसा पेनता पूजा कींतटु। डोंडेर मरते आकीनेने बारी अग येर वाटंतटु। मरत मरत पोरोने बारी धूपर निसींतटु। इव मंतकी। मा भाटो गिरा दांतर पेरसा पोन। बारी कीसेरे मंता। मा धर्म नग बारी। गोवर्धन गोट नगने बारी अच्चते। इनके तो कई झगड़ा ताकसेर मंता। मरमे माव बान मंता गोवर्धन गोट नग उंदी जोक अक्षित वाटंतटु, मंडप नग उंदी जोक अक्षित वाटंतटु। कई जनिर बदलिदा, अरे बदल रे भाई, अग अक्षित वाटन, इग अक्षित वाटन, बगदेर उंदी जोक साबुदान इत्ते काడికి खतम। ताना पजगिरा बदल तेरी चरित्र मंदर किताना। माक मावा करे मायो। बोरे दूसरोर वासी टाइट इंजरे रंड मंत्र वेहतेके वोर खरलु वेरु लबड़े। वोर खरलु मावा लबड़। नना कई मरमिंग नग अपोजिशन कीतर कि भाई महागा दूसरोर वासी मंत्रंग वड़कवल अवसरम सेल्ले। मावा बदल खान नाटना पाटलाल बारी, नाटना देवरी बारी, दूसरोर वाता पजा सेल्ले। दूसरोर वासी मावा पूजा कीनेके मरट बारी पजा कीले लासी अग मनमड़ू। मावा पजा काम मंता मंजे, समदिर तरसीन कुर्ची नग सोची घाट तुझी पेसिवाले की। सेल्ले, मान मर्यादा नग, पेनक नग गिरा सोयरन मान मंता, मरमी नग गिरा सोयरन मान मंता, पेनक नग गिरा सोयरन मान मंता। पेनकना मिरटु सल्ले मंता, सरे इंकेते सल्ले अलग मंता, घाघरा अलग मंता, सहुर अलग मंता, काटी अलग मंता, खारो समदिर माहिती की दिए रे वाले तुलगे। पेरसा पेंदुर पूजा कींतिड़के। नदी ते बोंतिड़के, एर तुंगले ते बोंतिड़के, असके बोर सूड़ंतर सल्ले तुनु। कटोड़ा बसके सल्ले दुहसी बंदंतोर की, सल्ले तुनु बोर सूड़वलीर मंदंतेर। अरे पेनकनगा सोनवलीर तेरे वेहवीड भाई, दप मते बहन करे मारे समदिरुनु। बोर बोर सूड़ंतेरु। सहुरुन एर बोहने बोर बोर बचकिंतेरु। इव कानून कायदा मावुरुकु माहित सेल्ले। बचोर पूजा केसी, बचोर मंत्र वाटंतेरु, ओर अचोर डगुर्रा, ओर बचोर 60-60, 70-70 लाखना बाकी तेंडसी रोन दोतेके ओर डगुरु। बती पूजा कीवलु, परंपरा वेहवलु, ओर चुडुरु। अनि इद गोंडी धर्म नगा, उंदी रंड मूंद जातिंगे सेलेंकी 45 जात मंतंग। गोंड मंतोर, परदन मंतोर, कोलन मंतोर, थोटे गोंड मंतोर, बैगा मंतोर, परगंडिया मंतोर, हाँ? कोर्क गोंड मंतोर, जाड़ी गोंड मंतोर, जाड़ी कोयतोर मंतोर, वीर समदिर गोंडी धर्मतोर आंदिर की, वीर उंदी आतेकने गोंडी धर्म आयर की, ममोट वीर मुवीर ढिंग ढिंग ढेकते कांताई। समदिर उंदी आतेकने धर्म इंतेर, बती बोर वरोर वरोर मतेके धर्म इनुरतार। मंजे इद परंपरातल वाता धर्मसुन दकुसवल बोना जिम्मेदार मंता। खेड़नग मत्तुर 80% वालिरक अवसरम सेल्ले, ऊर बरोब्बर ऊर सिस्टम ने मंतेर। खेड़तग मत्तुर ऊर बरोब्बर ऊर सिस्टम नग। कागुत करसी नालुंग गोष्टिंग केसी, नालुंग गोष्टिंग कीसी, वड़कसी, नालुंग पुस्तक वड़कस पदा, माके वेले कर मातकी माव धर्म बतल बतलेजे। माके डाउट मंतकी खरल की सेल्ले, दूसरो बोरे वड़को। मावरे वेले वड़कंतेर, अद खरल के लबड़। अरे इद गोंडी धर्म नना कीचिलो, नावा बावा कीचिलो, नावा तादल कीचिलो, बसके इद भूमि पुटतेके असकेडल वासेर मंत, असकेडल पाल वासेर मंतेर। सेले, बतल नना ताना मालकन आंदुनो, मनोहर बतल ताना मालकन आंदुनो, सेले ते दूसरो बोर ताना मालकन आंदुनो, बोने बतल ताना इद मंतकी, राइट मंतकी। ओन बतल अक्ते सेले की, इद धर्मतुन कटोड़ा, पटाड़ी, बोर बोर मंतेर, ओर पेन पाटलनु, ओर समदिर ताकुसीसी वासेर मंतेर। ई वीर पोरो बच्चोरे अत्याचार आसी मंदर। कई धर्म दूसरो धर्म वासी मंतंग। वीरकुन पुड़सी पुड़सी पासी मंदनीर। बत्ती धर्मतुन निरुसी सीसी वासेर मंतेर, ओर वेड़िल के डगुर की मम्मोट नालुंग कागुत करसी वड़कोनी डगुटो। इद धर्म पिसना इंजेर इत्तेके मा इंप्लीमेंट मंदना, मा जीवितम नग वायना, मा लाइफ नग वायना। वायो। इके वांतन दांतन उंडे बरोबर बतल कीवाली कंते दांतन। नावा वेहवाल विचार बतल इत्तेके बसके येवनाल मीवा धर्म मीक करे मायो की, मावा धर्म माक करे मायो की, अचो जेल मरट चुडरे मंदंतड़। करे मायन इत्तेके बतल केना, बगा परंपरा ताकसेर मत्तेके अगा सोंदा लागर। अगा सूड़ा लागर। महीना महीना मेंड तिनुरु चेप्पुंग सेलक, कालकुन चेप्पुंग सेलक ताकसेर दांतेर कटोड़ालिर। ओनगा मंतकी सेलेकी कटोड़नगा माय सेले, ओन पेन पाटलनगा कोत्त मंतकी सेलेकी बती ओर धर्मतुन इरुसेले आले ताकसेर मंतोर। आतु रोन वातेके मरट खदर कीवाड़। ते बोर ताकुसना मरी मा धर्मतुनु? ओरुकु मर्यादा सीयना, अद पिसना इंजेर इत्तेके मरट तान करि किया लागा। असल मर्द मरते बारी, डोंडेर मरते बारी तान पूजा पेरसा पेनता पूजा कींतट, काली कंकाली बाई बतल कीता, पांडी कुपर लिंगो बतल कीतोर, हीरा सुक्का बतल कीतोर, धर्मतुन बहान नेरुस्तेर। नन्ना नावा गोष्ठी वेहन बाई, दूसरोर वेहता, डगुर वेहता गोष्ठी वेहंतोन। बसके इद गोंडी धर्म शुरू कीवल मत्ता, शंभु शेख इत्तेर। हिंदके उंदी प्रश्न पूस कींतन वेहना। बसवी कारुल कींतिड़ उंजोका कैक तेंडर सात पदा, कैक तंगटर उंजोका कारुल कीवलिर। उंदी, रंड, मूंद, नालुंग, सींग, सारवी, एड़वीर मंतिड़। दादनिर। जरस कैक बूट के। तेरवी कीवलिर बसवीर मंटे जरा कैक तहा। इगे तहवीर, बती रोपो रोपो कींतिड़। इगे तहवीर, बती कींतिड़। तेरवी कीतेक मीक बतल करे मायन। कारुल बोर कींतोर की अग्गा करे मांता ओना। इद पृथ्वी बहन निवड़े माता। आमुसेट नेटी मगत उगादित नेटी मांडवस इंतट की मांडवस नेटी बारी कींतटु। सिमगत नेटी, सिमगत नेटी बतल कीवल मंता नाटना। बतल सेले इनवल धर्मत विचार बग मिरट आमु अद कारुल कीवल नेटी अग पाटनग वारंते अग्गा करे मांता। मरट वासिरन तबलंग पेटी लावी कीसी जय रे हरि पलंगा वरी जय रे मरट भजन कीते बतल करे मार माकु। करे मांता। 80% सेले इंदके ते 90% लोग कारुन नगा कीसेर सेलुर, कारुन कीसेर सेलुर, सोंजेर सेलुर, केंजेर सेलुर। उर्क बदल काकड़न बारी पूजा कींतिटु, आमुसे बारी कींतिटु, अमावास्या उगादि बारी कींतिटु वेहटु। उगादि कीवल नेटी बदल मंता। सात पद इच्चोर कोरक मंतंगु, दूसरे पिट्टे मंतंग, बती काकड़ने बारी वाटंतट मरटु, काकड़ तिंजी सोत्तेकेने ना बावल तितप, ना तादु तितप इंजर बारी इंतटु। कोरक गिर मंतंगी, कोरकुन गिर वाटा वच्चुक तिनले, सेले। दूसरा पक्षिंग गिर मंतंगी। बारी, भूमित पूजा कीवल नेटी वट्टी मिरकुडन घाटन बारी कीसेर मंतटु। बोने करे मायो, इंजर मंतटु। अदु उंदी सामेत मंता तेलुगुन, तल्ली एडंगा बिड्ड एडसे इंजरे। बाई एडनके कोरतक मत्त पेड़ी गिर एडता बारे। पेड़ी बारी एडता इंजरे पूसी कीता बारी एडता बाई, बारी बाई एडता ते नन गिर एडतो निता। ओर दूसरोर कींतेर इंजर मरट गिर कीसेर मंतटु। अनि मागा वेले डिस्प्यूट ते ओर डगुर वेर चुडुर, वेर चुडुर वेर 70 साल आतंग, इचोर साल आतंग, इचोर झगड़ा कीसी बते कमी कीतटोई। धर्मनगा, बद धर्मनगा ते जाति व्यवस्था मंदंता की, अद धर्मनगा अंतर्युद्ध मंदंता, समदिर केंजर। बदे धर्मनगा जाति व्यवस्था बग मंदर, अग अंतर्युद्ध मंदंता, अंतर लड़ाई मंदंता। अद लड़ाई बसके गिरा समाप्त आयो। बसके धर्मतुन पीसी ताकट की असकने मरट खरल उंदी आवल अनि उंदी आवल मंता। बारी हिटका नालवीर वेंड, ईसुन बारी तिन मीटर नालवीर बोरे मंतिट कई तहट नालवीर। नालुंग सगनोर बोरे मंतिट होई। ईसुन बारी तिन मीटर वेंड। पैसे ईसुल इंत भाई तक ऊसुल किंत बदल इंतर। बारी तिन मीटर। सारवीर मंतिट बोरे जरा कई तहट सारवीर। सुंगल तुर्मन बारी इद किंतिट मी वज्जे इद भेट। सुंगल तुर्म मंता की, सरे सुंगल तुर्म मन्नी। डुवडुन बारी मीवा पेन इंतिटु। मीरे डुवडुर इंतिटु भाई सारवीर बारी समदिरु। चले। सारवीर मीरे डुवड था, डुवल इंतिटु, बारी डुवडुन मीरे इद किंतिटते। इद करिया लागर अनि कांडिरुन वेह लागर, नौजवान पीढ़ी बद मंता की अद पीढ़ी करिया लागर। नालुंग सगनुर गिर मंतट, नालुंग सगनुर गिर टेक मरते बारी मुंडा लावी किंतटु। दुसरु मर गिर लावी किया वचुकी। नालुंग सगनुर गिर अद लावी किंतट के टेक मरते। सले, समदिर नालुंग सगनुर गिर इरुप मरत कोरने बारी फेर सपेंतु निरंतिटु, दुसरु मर कतो डगु डगु मर मंतंकी। सेले, मंडनगर मरमिन मंड वाटनेके साले मरते बारी तच्ची लावी किंतट, दुसरो मरक मंतंकी। दुसरो मरक गिर मंतंकी, बारी लावी कीसरे सेलवाड़। उंदी उंदी त पजा, उंदी उंदी ताना खतम मंता ताना, अनि बतल महगा ताकसेर मंता अद मंता। धर्मनगा मावा बद ताकसेर मंता, अद मंता तान प्रकृति धर्म इंतेर। प्रकृति धर्म इंजेर इत्तेके मिरट इनके केंजक। विजाम वाटवाल मुन्ने, खेतीदारक माहित मंदंता। विजाम वाटवाल 8 दिहा मुन्ने, पिरपिटा इंजेर उंदी पिट्टा वांता। बसके वांता, पोर्द पेसवाल 3 घंटा आंता की, सुकुम दिसंता असके। असके वासी आवाज सीसी दांता। इद पिर पिटा सोत्ता 8 दियान दूसरा पिटा वांता। आ दूसरा पिटा वासी बसके आवाज सींता की असकेने विजंग नाटंतोर मावोर बोरा आंदुर की मा आदिवासी। ओन प्रकृतिता ज्ञान मंता की पिर वायवल मंता। पिर वायवल मंता, इद पिर पिटा, इद आवाज कीसी सोत्ते इंजेर, असके विजंग वाटवल सुरु किंतेर। इद मावोर कांडीरिन बोर वेहंतेर, बोरे वेहोरु। करई मायो, सले। तोल्ले, मा पेनकनगा सोनवल सुरु कियना। पेनक बहान आतंग इंजेरे तयार, बहान कीसेर मंतेर इंजेरे करे मायना। दूसरो बतर जबरदस्ती कीसेर मंतेर, ना पेन काल करा, ना पेन काल करा, ना पेन। मरटे वेले करितोम इंजेरे सोंजेर मंतोम। नाक बोर चुडुर इंतेर की, ओकवेला नना इगे वासी ओन दूसरोन तच्ची ओन तरसो, मंत्रंग फिंत्रंग बड़कसी वेके पूजा कीसी सोत्तेके नावा प्रेस्टीज दांता, नावा इज्जत दांता इंजेरे। सपा सिटी नगा मनवाल ऊरते बस नना कोईतुर इनले वेहले गिर लजम आसेर मंतेर। बोर ऊर वेहले गिर लजम आसेर मंतेर, रोन कोय भाषा वड़कले गिर कैसा सूड़तो नन्ना, ఏం మాట్లాడతావురా, ఉండు इंतेर। म्हणजे बहान वायर। मावा पेनक बहान करे मानो। साता पजा बचर नेकी किंतेर, पिस्ता पजा बचर नेकी किंतेर, मरमीना बचर नेकी किंतेर, गोवर्धन गोटनगा बारी। सरे ने, नाक गिर माहित मंते सले मीक डाउट वायर। वेहंतो नाक गिर मीक इंतेर। अरे टाइम एतक बताय आय की? मरा पसा मीक सोनवल मंताय? टाइम उंदी, टाइम एता वच्चु की? श्री शंभु महादेवना मरमी कीवल मत्तोर। बोर यवदान गुरु। असके यवदान गुरु एक हंगार गुरुनगा ओन रोता पदा गिरजा बान गुरुना एडवीर पेकिंग मंतेर, ओरा चुडुर पेकिंग पीसी तररा बापु इंजेरे रोहतोर। विटाड़ तेन्नेके गिर मरट बोट्टु लावी किंताड़। रोता पदा चुडुर पेकिंग पीसी वांतोर शंभु महादेवल। तरवाता मा कथा देवे अंतोर, मी महाराष्ट्र कथा लग मंदर। वाता पदा समदिरुन तेरी चुडुर गिरजलान। ताना मरमिंग रेडी आंता। रेडी आता पदा तान तेरी डगुर मत्तेर सारवीर समदिर रूसे मानतेर। मा समदिरुन तेरी चुडुर गिरजन पेड़ी आसेर मंतनी मावा सेले मरट बतल इंजेर मरमिनगा ताकट। मरमिनगा बतंग इंजेर ताकट इंजेर इत्तेके सेले बतंग इंजेर ताकट असके ऊरुक समझे किंतेर कि बाई मीवा मीक मर्यादा मंदर, वायवाल धर्मने गोंडी कायदा, कानून कायदा आयर। असके समदिरुन तेरी डगुर निम्मे नीक पेनिटिवे इंजेरे इरनीर। अनि बोर सीवीर चुडुर मंतिड़की मीक करिया कीसी करियानगा एर वाटनीर जीतो कोरसन अव सप्पा एर वाटसेगा। वासी तोल्ले मीक भेट मासी आता पदने गोंडी धर्मनगा नवरी, अदन साची नवुर देव, नवरी देव इंजेर इंतड़ मरट, देव इंजेर इत्तेके पेन इंजेर इंतके सेले। वासी मीगा सोत्ता पदने ओरा मरमिंग मंडतगा आयर इंजेरे ओरकु सीता वरदान आंदर। अदन लासी गोवर्धन गोटनगा नड्डु मनवल पन्नेडुवेनगा एरुनु सियुं करेनगा वाटसी, अव करेनुन पीसी मंडपनगा वाटसी, मरमिंग आता पजा गिर अद एर मंडता एर पोतित पोरोरा निंजरे, पोतित पोरो वाटसी, ओकवेला पिरकीसी पुट पेटी आसे पद मरमिंग आतेके अद एरुन ऊहंतेर, असकने ओरा मूंद फीट मांता इंजर इंतेर। ओकवेला मरमियड आता पजा गिर मरमिंग आतेके कांडिरिन गोरा एर ऊहंतेर करिया कोपन असके ओरा मूंद फीट मांता इंजर डगुर कीतेर नावा गोष्टी तायो। अदन लासी गोवर्धन गोटनगा मरमिंग कीसी मंडतगा मरमिंग कीवल कानून कायदा वाता कीसेर मंतड़। बदगिरा कानून कायदा माक लाक्सी मंता। तट नना वेल्ले टाइम एत्वका बसके तेरी टाइम मत्तके वेहंतोन नना। बारी मर्द मरता इद कियना ढोंडेरा एरता बारी ढोंडेरा का आकिनने बारी एर वाटना पेन कीनेके, मा पेरसा पेन कीनेके पेरसा पेन the पूजा। सल्ले इंजर इत्तेके बतल, घाघरा इंजर इत्तेके बतल, चहुर इंजर इत्तेके बतल, काट इंजर इत्तेके बतल। चहुर बगटल तरंते तान महत्व बतल मंता बसके तेरी उंदी प्रोग्राम डिस्क इर्तेके अद घंटा में एदो रंड मूंद निमिषम मारो अद। अद वेहतकी गिर बताई तान अर्थम मन्नो। तान तेरी तोले वेहवल उंदी गोष्ठी वेहंतोन की। ओकवेला मराठी धर्मतुन निरुस्वी सोंजरे कंटिन्यू कीवेके बतल अंता। कीवट। 100 साल आता पजा धर्म सांता। धर्म सातेके तान जिम्मेदार बोर अंतड़, मराठ अंतड़। नना कीवेक सोतेके ना कांडी कीयोर, ना कांडी कीवेक सोतेके ना तंगमरी कीयूर, वायवलीर ऊर गिर कीयूर। तद बाध्यता मा पोरो मंता। उंदी चुडुसा कथा वेसी मीक 2 निमिषाने। उंदी बये मत्ता तानु चुडुर पेड़ी मत्ता सारु महीनाना। इद बाई बतल कीता कि एर तुंगवल मत्ता तान। ते दूसरो बाईनगा इद पेड़िन सीता अनि एर तुंगले सोड़िता। बसके एर तुंगले सोत्ता कि इद पेड़ी अड़वल शुरू कीता। अड़सेर मंता इत्तेके बेहद अड़सेर मंता। इद बाई बहिन कींता, आहन कींता, ऊकड़नगा वाटंता, पाटा वारंता, बतल वारंता बती, तान अड़वल कमी आयो। लास्टुन बाई एर तुंगसी वाता पजा, पेड़िन पाल उहंता। असके आ पेड़िना अड़वल कमी आंता। नावा बेहवाल विचार इत्तेके, मिरट बद्दन किच्चे केरतेरी, अद मीकु बय्ये आयो, मीकु दूसरा धर्म मीकु पाल उह सको। मी धर्मे मीकु पाल उहंता, मी धर्मे मीकु बय्ये आयर बती दूसरा धर्म बसके गिर आयो। उंडे उंदी गोष्टी बतल इत्तेके, दूसरे जगनगा बगा गिर दाकिड़ मिरट, बगने सोंट बगा पेनक मंतंग अगा सोंट, अगा सोत्तेके मिरट भक्तली राकिट, बती पूजारी कायविट। अद पेंदा पूजा कीवल हक मिरट सोंजी काल करसी वानिर मिरट भक्तली राकिट सोनले। बती अगा पूजा कीवलिर अर्हता पूजा कीवल व्यवस्था मीकु पुटो। अदेन साटी नना वेहवाल इचकी दया कीसी धर्मतुन नेरुसना इंजेर इत्तेके समदिर उंदी आया लागर। अनि समदिर उंदी आतेकेने उंदी धर्म इनवाल आंता। समदिर इंदातेकेने ताना ताकत गिर वांता। ओरोरे बतल किया परो। अव चुड़सा कतम अंता की उंदी कट्टे इत्तेके बोर गिर तान तुकड़ंग किया परो, बती 10 कट्टेंग जमा आतेके बोना तरसने अद तानु तुकड़ंग कीवल आयो। अदेन साटी गोंडी धर्मनगा मत्तु बचवीर बिगिर मंतेर समदिर उंदी आसी, ई धर्मतुन मुन्ने योसी नेरुसवल समदिर पोरो बाध्यता मंता इंजेर वेहसेरे। बसके तेरी टाइम मत्तेके, इगे मत्तेर समदिर हिंते बड़कसेर मंतड़ बड़ी धर्मता विचार, धर्मता गोष्ठी बसके गिर आयो। साब इत्तोर मा कोया पुनेम नोरु साब बड़कतेर। गोंडवानता इतिहास, गोंडवानता चरित्र, दूसरो पुस्तक गिर वाचकिंतट मरट वाचकियना। बतल बतल मंता, बतल बतल सेले इंजेर करे मंता। ते नना रंड मूंड पुस्तकन मीक वेहंतोन। तेलुगुन मीक पहजले इंजेर इत्तेके हेमंडार्फना किताब मत्ता। The Rajgonds of Adilabad इंजेरे। मिरट वेहतेक मावा डगुर पन इनवल आयो बती, तेलंगाना वायवल दिहन तान इनॉग्रेशन कीवल मंता मरट इंजेर इत्तेके, ना क्लासमेट मानिकराव अनि नना मत्तोम 18 घंटे उत्तोम, कुर्चीनगा 18 घंटे तेचिलो मने अद बुकुन करेक्शन कीतोम। 18 घंटे मिरट भरोसा कींतिट की कीविट की। इविरते 18 घंटंग उच्ची अद बुक सप्पा करेक्शन रंड दिहन प्रिंट आंता। तेलुगुते 18 घंटंग इविरते उच्ची करेक्शन कीसी अद बुकतुन प्रिंट कीते, tribal welfare department print कीता। The Rajgonds of Adilabad. तान तेलुगुने ट्रांसलेट कीतेरु। गोंडी संस्कृत तान टाइटल। मीक बगा गिरा पुट्टंता पुस्तक वाचके वच्चु मिरट अगा की मीवा जड़ बुनियाद बहान मंता, बतल सेल इनवल मंता। आने सेतु माधव पगड़ी इंजेरे लिखित Among the Gonds of Adilabad। Setu Madhav पगड़ी IAS officer ओर लिखितोर Among the Gonds of Adilabad इंजेरे। अद पुस्तक वाचके बोरे वाचके वल कांड्री मत्तेके। दुसरू डायसना पोरो गिरा मत्तेर ऊर गिरा मत्तेर। The Story of Gondwana इंजेरे 1916 नगा प्रिंट आता। 1916 लंडन नगा प्रिंट आता The Story of Gondwana इंजेरे। अगा गिरा गोंडवानता इतिहास मंता, S.R. Temple इंजेरे लिखितोर तान। राम भरोसे अग्रवाल लिखितोर नर्मदा व्याली बुक्स इंजेरे। महाराष्ट्र अनुसूचित जातीचा S.R. Murkute, S.R. Murkute लिखितोर। आने मोतीरावन कंगाली साहब लिखित बुक गिरा पारी कुपार लिंगो गोंडी धर्म दर्शन इनवल बुक मंता। मात्रमेना राजनांदगांव पत्ता पोरो मत्तेके राइटर। मीरु नेट नगा सोत्तेके मीकु पुट्टंता वाचकेम, वाचकीवल उंदी ते अद नालेजदुन एत्वल उंदी, तान इंप्लीमेंट कीवल उंदी। मरट लाइफ ने, रियल लाइफ ने गिरा मत्तेकेने ताना वैल्यूस मंदंतंग, ताना इद मंदंतंग। इंजेरे ओकवेला नन्ना बतल वेल्ले वड़कसी मंदनु। मिरट मी पेडल मी कांडी इंजेरे माफ कींदिर इंजेरे नन्ना इद कीसेरे। इद अवकाशम सीता काड़की नन्ना वेहंतो नावा रिसर्च ताना पोरो मत्ता। नावा PhD ने रिसर्च गोंडी संस्कृति ता पोरोने, तान पोरोने रिसर्च मत्ता। कम से कम नागा 100 पुस्तक मंतंग। 100 पुस्तकाल मंतंग। गोंडी संस्कृतितुन लाक्सी मंता पुस्तक। बती नन्ना बगाने वेल्ले वड़कोनु अवकाशम वातेके मारुति मंतोर, मारुतिन आगाने करितोर आंदुर, इनके विषमराव मंतोर, विषमराव गिरे आगाने करितोर आंदुर। धर्म इनवल मरट कीतेकेने मंदंता, बती दूसरोर बोर जेर जबरदस्ती कीतेके अद वायवल सोनवल आयो। इद मिरट समदिर केस्ता काड़की मीकुंडे धन्यवाद वेसेरे ना भाषण समाप्त केसेरे मंतोन समदिरुन। जय।